बेमेतरा जिला के अलग-अलग विधानसभा क्षेत्र में शांतिपूर्ण ढंग से चुनाव प्रक्रिया ला पूरा कराए बर पुलिस अधीक्षक बेमेतरा जिला के डहार ले सीआईएसएफ के जवान मन ला सम्मानित करे गिस। ये मौका म बेमेतरा के पुलिस अधीक्षक भावना गुप्ता ह किहिन कि केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन के तैनात होए ले बेमेतरा जिला के तीनों विधानसभा क्षेत्र में पूरा चुनाव के प्रक्रिया शांतिपूर्ण ढंग से संपन्न हो गिस। एमा साजा, बेमेतरा और नवागढ़ विधानसभा क्षेत्र के चुनाव शामिल हे। भावना गुप्ता के कहना रिहिसे कि केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन बिहिनिया ले देर रात तक जहां भी ओमन ला ड्यूटी में तैनात करे गे रिहिसे, वहां लगातार अपन ड्यूटी के प्रति निष्ठा के साथ में काम ला पूरा करिन। ये मौका में केंद्रीय सुरक्षा बल के कमांडेंट मुकेश कुमार गुर्जर, कमांडेंट पवन कुमार और अश्विनी कुमार मन भी जिला पुलिस के प्रति आभार जताइन और उनला अपन सहयोग के सेती धन्यवाद दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।